अच्छा भाई, साढ़े साउंड मास्टर जिन्हें बहुत सेवा की है। जय श्री राम। देव जी, देव जी। शाबाश। अग्गे साढ़े ढोलकी मास्टर। ढोलकी आह्ले दे नां दी ताड़ी मारो, ढोलकी मास्टर। साढ़े पैड मास्टर, पैड मास्टर गुलशन जी, इ'नें भी बहुत हां, साढ़े शैम्पू बाबा, शैम्पू बाबे दे नां दी ताड़ी मारो। 23 साल। एह् जिसलै कूला सप्ताह बैठा हा, अज्ज तो 17 साल पैह्ले, 18 साल। बाबा जी, थुआढ़े बाल बड़े उड्डा दे न, केह् लांदे होंदे? ते बाबे ने बेचारे ने बोली ओड़ेआ, "शैम्पू लगाता हूँ।" इं'दा नां गै शैम्पू होई गेआ। इं'दा जेह्ड़ा शैम्पू नां ऐ, कूला दा दित्ते दा ऐ। शैम्पू बाबे दे नां दी ताड़ी मारो। जय श्री राम। ठीक है। अच्छा, कि जग्गे दा मतलब होंदा जिस जग्गे च चिड़ी जलोर खुश होइयै जान, जेह्ड़ा कोई तिल फुल दित्ते दा, ओह् थुआढ़ा चंगी जगह लग्गे, नेक जगह लग्गे और थुआढ़ी कमाई च बरकत होवे। जय श्री राम। हां जी, बस इ'यै चीज थुआढ़ी दिक्खनी है। हैं? हां, हां। हां जी बाबा जी, ठीक, ठीक, साढ़े बाबा दे नाम। ते कंबल, कंबल। नाथ जी, इं'दे नां दी ताड़ी मारो। जय श्री राम। हां जी, बाबा प्रकाश नाथ जी। इधर, इधर। लो। हां जी बाबा जी। हां जी, बाबा महेंद्र नाथ जी। भाई, एह् सधारण माता जी के नाम? महेंद्र नाथ, महेश नाथ, एह् नाथ संप्रदाय ऐ साढ़े। बाबा काली वीर की जय। बोलो बाबा राजा मंडली की जय। हुन बाबा लोकें गी असें अंदर बठाना ऐ, सेवादार इ'नेंगी मजे कन्नै भोजन शैल करान, भोग लग्गी ऐ, अंदर बठाइयै मजे कन्नै बाबे गी भोग खलाना, दो त्रै सेवा। साढ़े अशोक पंडित जी सलाड़ आह्ले आई जान, साढ़े कालू पंडित जी अरठाने आह्ले उप्पर आई जान, साढ़े सीतू पंडित जी। तो बाबा समाज गी नौजवान जेह्ड़े सेवादार न, अंदर बाह्लियै भोजन कराना और भोजन कराइयै इं'दे कोल आशीर्वाद लैना। ब्राह्मण समाज, ब्राह्मण समाज। सेवादार साहब के हरियाल दे उं'दे साढ़े सीतू पंडित आह्ले ने, उं'दे नां दी ताड़ी मारो। जय श्री राम। लो पंडित। कि संत ते ब्राह्मण मेरा रूप खुश नहीं है। आशीर्वाद उसी लब्भने।